सरना, जय सरना, जय सरना, जय आदिशक्ति। तो गंगी उराँव रई, अदी के माध्यम से अक्कुन छोटा सा भजन दव लेखा पाड़ो और अदी संगे नम्है तेज नारायण उराँव चिओस, पुष्पा धरम आयो रई और जो कांकर क्षेत्र ती नम्है बहिन प्रीति मइया रई, आरती रई और तोर का नाम है? आरती तोरे नाम है बने। तो ई मइया करना नम्है सुसंत पहान साहेबस रअस और नम्है बंजला फुकाटोली ता रविंदर गर गुट्ठी रअनर। तो एन होरमारिन बाचन कने हूँ दुख तकलीफ अमके मना, करंगटोली ता रअनर गुट्ठी होरमार। और खेलन दव नस्सा। वाला पाड़ लिखदम। जय धर्मे। निहारी ना पिपा बया।